राम राम जी थान सारां ने, थे कियां हो? उम्मीद करूं ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो जी मैं बनाऊंगी आलू और चिणा की सब्जी और ए तैयार कर राख्या हूँ। आलू लिया बंधार और सागे हरी मिर्च, टमाटर और प्याज भी है कन्ने। और अब मैं फटाफट छीलण लाग रही हूँ। एकदम मन में आई तो मैं को चलो चिणा पड़े है और रात आने भेगे छोड़ दिया। और अब आलू बंधारण लाग रही हूँ। एकला चिणा तो कोनी अच्छा लागे, सागे आलू भी आंगे ऐड करूँगी। तो वो तो है आलू और चिणा की सब्जी के मां सागे टमाटर, मिर्च और प्याज है। और अब मसालो रगड़न लाग रही हूँ कुंडी में और सागे बारीक बारीक आने पीस गे और इंग मां लहसुन भी ऐड कर लियो, सागे मां ही मिक्स कर लियो। कूट लिया नी मसाला ने जद और भी बढ़िया लागे। और ये है आलू काटेड़ा है, एकन देख सको थे। और अब मैं जल्दी जल्दी सी मैं को थोड़ो सो घोट दूँ दबादब और लेट भी हो आवे है, तो यां करके जल्दी जल्दी सी बनान लाग रही हूँ। और सागे थारे सागे बातां। और अब ए मैं रख राख्या हूँ, देखो चिणा है, ए आलू है और ए इन्ने उबलेड़ा चिणा है और ओ है सारो वो जियां टमाटर वे मिक्स करेड़ा है और बाकी जीरो भी है, जीरो भी है। और वो आपां है तेल आ जावे पूरी तरिया, तड़को जका ने बोलां, तो आपां जीरो इंग मां गेर दियां। पहला गेरेड़ो है नी तो जीरो जल जावे और तेल आवे इतने। तो आपां तेल जियां, तेल या घी कुछ भी तड़को लगावां तो वो तड़को आवे इतने आपां हाथ में थोड़ो सो जियां बोर गे रख लिया तो सो ज़्यादा जल्दी खुशबू आवे। तो अब मैं जीरो इंग मां डालने को स्वांज करूँ, यां करूँ, मैं को एकर देखूँ, आ गयो कोनी। तो अब तड़को गयो आ और जीरो आपां इंग मां डाल दियो। और अब इंग मां थोड़ी देर आपां ने रुकणो पड़सी, भाई यो जित्ता तड़को आवे, बित्ता तो आपां ने थोड़ो सो इंतज़ार करनो पड़सी। और गैस की लो कम कर दी मैं। और अब मैं इंग मां प्याज और टमाटर और बे छोटा छोटा टुकड़ा काटेड़ा बे आपां इंग मां डाल देस्यां, देख सको थे। और बे इंग मां डाल देंगा इंग टमाटर और प्याज और हरी मिर्च धीरे धीरे डाल देस्यां। बाकी ए तीनों चीज़ां मिक्स करके डालां तो इतनी खराश सी कोनी आवे, और अगर मिर्च पहला डाल दियां तो यां थोड़ी बहुत खराश सी आन लाग जावे। तो अब वो धीरे धीरे धीमी आंच पर आपां इंग मां थोड़ो सो को पानी भी मिक्स कर लियांगा, झोल आपणो बन गयो। और अब आपां इंग मां पानी भी मिक्स कर लियांगा। और अब मैं डालूंगा इंग मां मिर्च और हल्दी और नमक ऐड करूँगा, क्योंकि मैं कूट के तो पहला ही सामान रख लियो, जियां लहसुन, प्याज, टमाटर वगैरह बे सागे ही कूट लिया। और अब मसालो अब आपां ऊपर हूँ ऐड करूँगा, देखो थे। और अब मैं मसालो डालण लाग रही हूँ। बाकी तो आप आपकी सारां व्यवस्था है, कुण कियां व्यवस्था हूँ बनावे, कुण कियां, आप आपको अलग अलग हुआ है रुचि। तो अब मैं वो डाल दियो इंग मां थोड़ो सो, एक बार तो थोड़ो झोल डाल्यो ताकि थोड़ो सो को झोल यां गाढ़ो गाढ़ो सो हो जावे। तो देखो थे झोल है मेरो पकण लाग रियो है। और अब मैं थोड़ो बहुत बच्यो कुच्यो सामान सो बो इंग मां डाल दूँ, भाई वेस्ट ना जावे, सारो इंग मां गिर जे और पक जे और रेड़ो के काम को है। तो अब मैं पानी और भरूँगी, पानी भर के थोड़ो सो इंग मां झोल और डाल दूँगी ताकि ए पूरी तरिया मां डूब जावे और अच्छी तरिया आपणे सब्जी को झोल बन के तैयार हो जाए। और ए सब्जी सूखी कोनी अच्छी लागे खाण में, आमें तो आपां झोल ही गेरां जद ही अच्छी लागे। और अब इंग मां मैं गेर दूँगी आलू। चिणा तो पहला गा ही भिगो के रखेड़ा है और बिंग बाद में सुबह मैं उबाल भी लिया। तो अब एक बारी तो मैं आलू डालूँगी, क्योंकि आलू के बाद ही आपां चिणा डालस्यां। चिणा तो उबलेड़ा है, बा में इतो टाइम कोनी लागे, आलू में ज़्यादा टाइम लागे। तो अब मैं आने सारा ने डाल दिया इंग मां, मिक्स कर दूँगी बचेड़ा है जक्का ने भी। और देख सको थे, और सब्जी आपणी पूरी तरिया बनान की विधि है, बा तो है कंप्लीट। और अब आपां इने पकण खातर छोड़ दियो गैस पर और थोड़ी देर में पक्की हो जाएगी तैयार। तब तो वीडियो करूँ मैं एंड। तो अब मैं ऊपरूँ ही मसालो भी गेरूँगी, गरम मसालो है वो। पूरी सब्जी आपां तैयार करने के बाद में ऊपरूँ मसालो डाल देंगा तो बिंगी खुशबू इंग मां पूरी तरिया हो जीसी। और मसालो भी यहाँ कोई डालो तो डाल्यो, बाकी आपकी रुचि होवे कि ज़्यादा साइड इफेक्ट भी हो जाए मसाला वाली सब्जी। रोजाना डेली की ना खाओ, लेकिन कदी कदी तो आपां इसी सब्जी बनावां, बांग मां आपां ने मसालो ऐड करनो ही चाहिए, अलग सो ही थोड़ो टेस्ट आवे। कदी कदी में तो की कोन लागे और डेली तो आपां यूज में काम का ये चीज़ कोनी। तो अब मैं इंग मां मसालो भी डालण लाग रही हूँ और पूरी तरिया मसालो इंग मां मिक्स कर दियांगा आपां। और वो हो गयो मिक्स मसालो। और आ तो बनने के बाद ही अच्छी खुशबू आसी। सब्जी मेरी बन खातर रख दीजी, थोड़ी देर में बन गई हो जी तैयार। तब तक धन्यवाद।